का जादू डारे, मोला डारे, तैहा डारे वो। मन म समा गे रंग रसिया रे मोर, दिल म समा गे मन बसिया रे मोर। का जादू डारे, तैहा डारे, मन म समा गे मन बसिया रे मोर, दिल म समा गे मन बसिया रे मोर। माँ, ए ले पकड़। ले नोनी, गोड़ हाथ धो ले, टंकी म बिच्चे पानी भरे हवं, गोड़ हाथ धो ले, तहाँ खाबे पीबे। सुनत हस माँ, तुमन घर म नहाय नहाय टकरहा हव। हम ह गरीबिन मन के आज तक घर म नइ नहान, तरिया नंदिया के नहवइया अन। बोर के पानी हमला सूट नइ करय। माँ, मोर एकदम शरीर ह कइसे गंजमिंज गंजमिंज लगत हे, माथा कइसे चकचिक चकचिक लगत हे। मैं जात हंव सुग्घर तरिया ले, तो नदिया ले डूब के आहूं माँ। टंकी म नइ नहास त बोर ला चालू करके नहा ले ना। मोला सूट नइ करय, सर्दी पकड़ लेथे कनिक म। आदत ला पान माही, तरिया नंदिया के पानी सुखाथे, खजरी हवय, खजवाथे। का होगे, आज भर नहा लेथंव तरिया म, तब आन दिन ले धीरे धीरे, धीरे धीरे करके आदत ला बनाहूं। तोर तो कका जानही त गारी देही मोला ओ। मत बताबे, अउ मैं ओखर आए से पहिली 5 मिनट के जल्दी आ जाहूं। त कोन कोन जात हे, अकेला थोड़े जाबे? हाँ, मैं जात हंव, पूजा जाथे, रजनी जाथे, सरिता जाथे, उर्मिला जाथे, दुरपति जाथे, रंभा जाथे, सरस्वती जाथे। देख के नहाबे, तरिया नंदिया घुटवा तक से भरे हे, बूड़ जाबे। अब बिट्टावन तक जाथे। हाँ। अब जल्दी आ जाबे नोनी, 5 मिनट म ले जात। हाँ। हाँ, तो कहत हंव, जल्दी जात हंव त। निरमा साबुन धर लेबे, अपन कपड़ा लत्ता काट के डाल लेबे। अब मोर बर शैम्पू ले हस? अउ शैम्पू बर मोर पैसा देबे, हेड एंड शोल्डर। दुकान म ले लेबे दाई। हाँ। जात हंव त। मया की बंधना। तोरी मोरी नइ छूटना। सारी दुनिया चाहे जल जल मर जाए हो, सारी दुनिया, सारी दुनिया चाहे जल जल मर जाए हो, सारी दुनिया। मया के बंधना, तोर मोर नइ छूटना। सारी दुनिया चाहे जल जल मर जाए हो, सारी दुनिया, सारी दुनिया चाहे जल जल मर जाए हो, सारी दुनिया। Hello, hello, hello. आमा भैया मैं चपे चपेटी, मया वाले तोला जाने खोजे हे कपटी। आमा भैया मैं बड़े कपटी, मया वाला तोला जाने खोजे हे कपटी। मया की बंधना, तोरी मोरी नइ छूटना। सारी दुनिया चाहे जल जल मर जाए हो, सारी दुनिया, सारी दुनिया। जल जल मर जाए वो सारी दुनिया। ए दे आगे खलखल ले नहा लेथव, ओकर बाद जल्दी जाहूं, काबर दूसर के घर म हंव, ओखर बात ला माने लगही, कतका भरोसा मोला रखे हेवय, ओखरो इज्जत ला रखे लगही, जल्दी नहा लेथव। हेलो, एक बार फोन लगा के देख। हेलो, तैं कोन बोलत हस? सूरज बोलत। मैं चंदा बोलत हंव। सूरज, का हो गे? कहाँ हस? हम तो तरिया आए हन नहाए ला। हाँ। मैं जानत रहेंव तैं बिल्कुल वही होबे अइसे कहिके। अई, तोला का हे? तो हम तरिया, चल तरिया, अपन घर में नहा आज। सुन ना, मैं उही मेर आत हंव, तैं मोला थोड़ा अगोरबे, हाँ? हाँ, त मैं तोला टूरी कथंव ना, कइसे अगोरहूं भाई, नहाए ला होते ना। त का हो गे त? मैं तो आत हंव, थोड़ा सा तोर में बात करना रहिस हवय। रुक, मैं कपड़ा उपड़ा पहिन लंव, ओखर बाद 5 मिनट के बाद आबे। हाँ, त मोला आवत ले टाइम लग जाही ना, ओतका कन। ले ठीक हे त। चल ठीक हे। जल्दी आबे हमर घर में। तुरंत आत हंव। चांद सितारे पवन घटा रे। प्यार रहेगा यहाँ रे। तू जब जब मुझको पुकारे, मैं दौड़ आऊँ नदिया किनारे। हर पल तेरे रास्ता निहारे, दिल लगे नहीं तेरे बिना रे। मुझसे गल से लगा ले, मुझे अपना बना ले मेरे भोले साथिया। तुझे दे दिया, तेरा दिल ले लिया, तुझे दिल दे दिया, तेरा दिल ले लिया। तू जब जब मुझको पुकारे, मैं दौड़ आऊँ नदिया किनारे। हर पल तेरे रास्ता निहारे, दिल लगे नहीं तेरे बिना रे। मुझे दिल से लगा ले, मुझे बाहों में संभाल ले, भोले साथिया, तुझे दिल दे दिया, मेरा दिल ले लिया, तुझे दिल दे दिया, मेरा दिल ले लिया। देखूं तुझे तो दिन ढले, देखूं तुझे तो रात हो। हाँ, मुझको भी चैन आए ना, जब तक न तुझसे बात हो। देखूं तुझे तो दिन ढले, देखूं तुझे तो रात हो। हाँ, मुझको भी चैन आए ना, जब तक न तुझसे बात हो। सबसे नजर छुपा के मैं छुपते छुपाते आ गई। तेरी यही अदा सनम, पागल मुझे बना गई। मुझे गले से लगा ले, मुझे अपना बना ले मेरे भोले साथिया। तुझे दिल दे दिया, मेरा दिल ले लिया, तुझे दिल दे दिया, मेरा दिल ले लिया, तुझे दिल दे दिया, मेरा दिल ले लिया। सूरज। आगे, काय गा? ओतका दूर नइ जा सकंव, हमर सगा म नइ लिखाय हे। तुंहर सगा म नइ रहय उसना का? त अतका नइ पूरा ना। हाँ। का करबे, ओ रात भर भोगे ल पड़ही। चंदा। आय? तैं हा कहत रहे ना, मोर भैया भाभी मन हा मोर शादी करे बर परदेस गे हे, अइसे कि त घर बनाबो अउ तोर शादी करबो नोनी, अइसे कहिके मोर भैया भौजी मन कमाए ल गे हे। उही प्रॉब्लम मोरो घर म आ गे। घर म प्रॉब्लम आ गे? हमर घर भैया कहत रहिसे, "आसो के साल सूरज तोर शादी करबो रे," अइसे कहिके मोला ओ तो बढ़िया बात हे, बरात जाय ल मिलही मोला गऊ, मोर दोस्त त तोर बरात नइ जाही। ए ओ, तुंहर घर म शादी होथे कखरो, त तुमन जाथा नहीं बरात? जाथा नहीं? त महूं मोर संगी, ए ह बचपन के संगी, एके संग पढ़े हन हमन, तेखर शादी होही त मैं बरात जाके मस्त डीजे म ढुमुक ढुमुक नहीं नाचहूं? हाँ, जाहूं चे बरात। लेकिन चंदा, काय सूरज? अब शादी करिहंव अइसे कहिके त कहत हवय, लेकिन अभी तक के मैं कोनो लड़की नइ देखे हवं। हाँ, त पागल। अब मोला जेन पसंद हे तेकर में मैं बातों नइ करे हंव। कॉलेज म त लड़की पसंद कर डरेस, आज तक मोला बताए नहीं हे। पसंद करथंव मैं, हाँ। त कइसे मोला नहीं बताए बे? तोर से बात करत नहीं बनही त मोला बता, मैं लड़की जात हंव, अपन में बात कर दे, मोर दोस्त तोला पसंद करथे कहिके। हाँ, त कइसे? मैं तोर बचपन के संगी हंव, एके संग पढ़े हन, एके संग नाश्ता करे रहेन, एके संग गुपचुप खात रहेन, त तोर बर मैं लड़की नहीं खोज सकत हंव? खोज सकत हस, लेकिन एक चीज मैं कहना चाहत रहेंव चंदा, जइसे तैं मैं पढ़ाई करत हन, तैं मोर बारे में पूरा जानथस, मैं तोर बारे में पूरा जानत हंव। हाँ। मैं कइसना हंव तेला, तैं कइसना तेला महूं जानत हंव। सब जानत हे। अउ दूनों के शादी होवइया हे। हाँ, त मोर ह 2 साल बाद होही, तोर ह अभी होही। मैं 2 साल बाद कर लूहूं। हाँ, त मोर भैया अभी शादी करही, अइसे कहिके, अब मोर शादी हे, मोर भैया भौजी मन दो खपरा वाले घर ल टोर के लेंटर वाले बना लिही, ओकर बाद में शादी करही। हेलो, सुनबे ता। बता बेटा। मैं तो जानत हंव ना, हमर दूनों के अगर कहूँ शादी हो जाए त मैं 2 साल रुक लूहूं, वो तो नाम लेके। काखर? तोर मोर। तोर दिमाग खराब हे, तोर दिमाग ह पंचर हे भाई। नहीं, मैं ह ना सुग्घर मोर दोस्त के का मीठ मीठ दू दिन गोठिया देंव, त तोर मोर शादी होही कि मैं तोर संग शादी करहूं? काबर? देखत हस, मोला मोर भैया भाभी मन कतका मुश्किल से पढ़ावत हे, अउ गांव के सरपंच घर मोला रखे हे, त मैं ह तोर संग थोड़े शादी करहूं। जिहां मोर भैया भौजी मन, जिहां सरपंच सरपंचिन मन मोर शादी करके भेजही मोला ना, तिही मैं शादी करहूं। तोर म कुछ खराबी नहीं हे। अच्छा, त मोर संग शादी करना चाहत हस ना, त महूं तोर संग शादी करहूं। हाँ, जा ना कुकुर के पूछी लाबे धरे धरे, ह, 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 कइसे मर कोना बस्ती म किंजरहूं। नहीं तो तोरन के डीजे लगा ले, उही म चिल्लावत जाबो। हैं? मोर संग शादी करबे ना, मोला अपन घर लेगबे ना। हेलो, हेलो। दूनों के शादी हो जाही ना, हाँ। दूनों एक दूसर ला जानत हन। हाँ। आज अगर कहूँ कोनो देख लिया है, हाँ। त आप जाने नहीं हो, पहचाने नहीं हो, ओकर से मोर परिवार अच्छा से चलही के नहीं चलही, हेलो, महूं नहीं जान सकंव। अउ हेलो, हेलो, मंच, हेलो। सिट्ठा हो गए हो। हेलो। 60 का सैंपली। अउ तहूँ ह पढ़े लिखे हस, तेखर सेती कहत हंव वो, मतलब हमर दूनों के शादी हो जाही ना, तब मस्त दूनों कोई के जिंदगी अच्छा से। हाँ, ए बिचारी मन आए हे अपन मइके ले ससुरार, ते मन ह ना, इहें पहिली रहत रहिन होही, इहें अपन घर वाले मन संग रहि के एकाध दू साल रहि के फेर बिहाव करिन। हेलो। त जानत हस त मैं तोर संग बिहाव करहूं कहिके। आजकल लड़की देखे ल जाथे, भई गे ना गा? लड़की देखे ल जाथे, त लड़की पसंद आ गे, त हव, हव करके शादी करथे। अब जान पहचान के थोड़े शादी करे, कोन आदमी कोन ला जानत रहिथे हो? ए टूरा ल देख ले, अब एला मैं अपन दोस्त चघत हंव, त पाव के मुड़ म चघत हे। मैं तोर संग शादी करे बर तैयार हंव। चल हमर घर म सरपंच कका मेर मोर हाथ लमाए। मर जाहूं रे तोर बिना। तोर म बसे हे रे चंदा मोर जान रे। मर जाहूं रे तोर बिना ईमान से। तोर म बसे हे रे चंदा मोर जान रे। पहचान ले, अच्छा। मोला मान ले। हाँ। पहचान ले, मोला मान ले। मर जाहूं रे तोर बिना। ईमान से। तोर म बसे हे रे चंदा मोर जान रे। मर मत सुग्घर जी, दुनिया म अपन नाम रोशन कर। तैं मोर संग शादी करइया हस ना, त मैं तोर संग अइसने प्यार मोहब्बत के चक्कर म शादी नइ करंव। चल सरपंच कका घर, अब मोर हाथ ला मांग ले। सरपंच घर चल, अब मोर हाथ ला मांग के पड़ाक के दी हो सीधा। आ तो रे साले नवजातिया के हो। ओसना काम नइ करव। काबर कही, कोनो भी मेर के सगा आही, लड़का आही, तेखर संग तो मोर शादी ल करिहीच हे ना। त तैं ह मोला जानत पहचानत हस, जेकर संग पढ़त हस, त तैं कहि देबे, एकर संग पढ़त हंव, एकर संग मोला मया होगे कका, एकर संग मैं शादी करंव, एकर हाथ मांगे ल आय हंव, मैं संस्कारी लड़का अंव, मैं अइसना भाग उग के शादी नइ करंव, एकर सेती हाथ ल मांगे ल आय हंव, अइसे कहि कका कहि देबे। मैं एकर सेती कहत हंव चंदा गऊ। काय? पढ़े लिखे हस तहूँ हा, तहूँ समझदार हस, महूँ समझदार हंव। एक बार कहूँ हाँ कहि लेते, एक बार कहूँ। तोरे मया ला तो दिल में पा लेतेंव चंदा। तोरे मया ला तो दिल में पा लेतेंव चंदा। अरे माँ कसम गंगा नहा लेतेंव, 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 माँ कसम गंगा नहा लेतेंव। तोरे मया ला तो दिल में पा लेतेंव चंदा। तोरे मया ला तो दिल में पा लेतेंव चंदा। अरे माँ कसम नरवा नहा लेतेंव, माँ कसम गंगा नहा लेतेंव, माँ कसम गंगा नहा लेतेंव, माँ कसम गंगा नहा लेतेंव। तैं नरवा म नहा, चाहे तरिया म नहा, चाहे कोटना म नहा, मोला वो चीज से मतलब नहीं। मैं तोर संग मया नइ करंव कहिके नइ कहत हंव, महूँ तोर संग शादी करे बर तैयार हंव, लेकिन एक शर्त पर। का शर्त? त जेन कहिबे तेन करिहंव वो, जइसने चाहबे तइसने गऊ, जइसने कहिबे तइसनेच करिहंव मैं गऊ। जा तो मोर बर चार चक्का ला। जइसने औकात नहीं तइसने मत बोले कर गऊ, ना ये मुंडियो नहीं, ये रही में बैठा के ले जाए। नहीं, ते जेन कहिबे तेन करहूँ, अइसे कहिके कहत हस। मैं बने कहिथंव, जा मोर बर चार चक्का ला, उही बइठ के दूनों कही, कहाँ जाबो जानथस? कहाँ? बतावंव? बता। मोला ले जा भगा के बड़ा दूर। ये दादा। अइसना वो? या। अब जब भी हाथ नइ करंव, मैं ओसना नहीं, सरपंच में जाके मोर हाथ ल मांग कथे, मोला सीधा ले जा भगा के कथे। त तोला एक सेती कहत हंव, त मर जहंव, सर जहंव, कोटना म नहाहंव, तरिया नदिया म नहाहंव, अइसे त काबर मर भाई, मोर नाम लेके अपन जिंदगी ल मत खराब कर, तेखरे सेती तोला कहत हंव का? जेन कहिबे तेन करिहंव वो गऊ। हाँ, जा, एक गेलन मुंह दारू लाबे। पूरा मन ला पियाबो, नाचा देखइया आहे तेन मन ला। का करना चाहत हस? राजा रे, राजा रे, राजा रे। तोला ले जाहूँ भगा के बड़ा दूर। रानी हो, रानी हो, रानी हो। ए गई जमाना, बातों करे रे, तोर मया के आगू खड़े रे। गई जमाना, बातों करे रे, तोर मया के आगू खड़े रे। जिए के सपा तोरी राजा रे, राजा रे, राजा रे। तोला ले जाहूँ भगा के बड़ा दूर। रानी हो, रानी हो, रानी हो। तोला ले छेदा करे राजा रे। अच्छा, तैं जाना चाहथस? काबर जानथस? इहाँ रहिबो, ए आसपास म रहिबो, त सरपंच कका के बिचारा के नाक ह कटाही, तेन कटाही, दुरिहा भाग जाबो ना, त हमला कोई नहीं जाने। कहाँ जाबे, पहली बता। हम छत्तीसगढ़ म, इहाँ नहीं, छत्तीसगढ़ करके था, हम मुंगेली जिला म नहीं रहन। नहीं रहे? चल बता। अरे ये छमिया, ये छमिया, चल, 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 भाग चली, चल ना भाग चली, चल ना भाग चली, चल कोरबा जाबे, चल ढोरा जाबे, चल पिया जाबे, बिलासपुर जाबे, चल कहाँ जाबे? अउ एती तेती म नइ रहंव, रायपुर मोला ले जाना गा, कवर्धा मोला ले जाना गा। कवर्धा जाबे, आहा। खरसिया जाबे, आहा। बिलासपुर जाबे, आहा। रायपुर जाबे, आहा। त कहाँ जाबे? अउ एती तेती म नइ रहंव, त साले गोरी ले जाना गा, त साले गोरी ले जाना रे। प्यार होगे, पन्ना उधार होगे, रस्ता तैयार होगे, गोरी तैयार होगे। कर्नाटक जाबो, बेंगलोर जाबो, लाहौर जाबो, पंजाब जाबो, कहाँ जाबो? अउ छत्तीसगढ़ म नइ रहंव, के पूना मोला ले जाना गा, के दिल्ली मोला ले जाना रे। पंजाब तोला ले जाहूं, रसिया तोला ले जाहूं, नेपाल तोला ले जाहूं, इंग्लैंड तोला ले जाहूं। देख तो दाई, चंदा हमार घर काल के गे हवय, तरैया अभी नइ आए हवय। अउ हमार घर सरपंच के आए के बेरा घलो हो गे हवय। जावंव दाई गांव म पता कर लांव, सरपंच अउ आजी घला। आई भैया, हमार घर चंदा देखे हा गोय? 2 दिन होगे गोय, घर म नइ आहे, देखे हो त बता द गोय। गो भागा मन आ रही हवय, अतना आसरा लेके त राख ले हन बिचारी ल, त देख ले, कहाँ चलिस गो, कइसे करत, अइसे जीव लगत हे, नइ पता। दाई तुमन देखे हव हमार घर चंदा ला? नइ देखे हव? तुमन देखे हव नोनी? धुन तोही मन बर राख लेगे हव। चल ना दीदी, हमार घर छट्ठी में 2-3 दिन ले काम करत रब के राखे हव का? बतावन बहिनी, सही सही बता दो। ओतना आसरा म राख ले हवन। ओ भागा यारी समा घरो पारा के ओ गरीबिन मन हा। राख लन काकी, राख लन कहिस त राख ले हन दाई, बाहर गिन त 2 दिन होगे नइ आहे। तुहरे सन गे रिहिस तुमन आगे नाचा देखे ला, अब अपन दीदी धर के नइ लाने हवा। छी दाई तुमन नइ बतावा। अरे जाना चाही घर डहर लइका के पढ़ाई ला। हमार घर के सरपंचिन ओखर नाश्ता पानी के व्यवस्था ला करत हे नहीं, स्कूल टाइम के भेजत हे नहीं। एक तो दूसर के लइका ला हमर रखे हन, हमार में लइका बाल बच्चा नइ रहिस हे। अरे गरीब के लइका हे, चल पढ़ाबो लिखाबो, होशियार होही, कोई में नौकरी लग जाए त हमरो भलाई हो जाए, अइसे कहिके रखे हन। लइका ह स्कूल जात हे कि लइका बर हमार घर सरपंचिन ओखर बर खाना डब्बा जोरथे कि नहीं, व्यवस्था करथे नहीं, जाके पता करो। आँखी के काजर हा आंसू बोहागे गा, ए करिया बादर मा चंदा लुकागे गा। ए रे मयारू मोर, कइसे भेजंव तोर बर संदेश, ए रे मयारू मोर, कइसे भेजंव तोर बर संदेश। ए करिया पातर मा लुकागे गा, आँखी के काजर हा आँसू बोहागे गा, ए रे मयारू मोर, कइसे भेजंव तोर बर संदेश, ए रे मयारू मोर, कइसे भेजंव तोर बर। अरे, घर म नइ हे का जी? आई आ गे तइसे लगथे ओ, जाके देखंव। आई आ गे ओ। अरे नइ आहंव, कब के चिल्लावत हंव, घर म का बुता म व्यस्त हस तैं? सामने डहर के रास्ता ल आय करव, बारी डहर ले मत आय करव। ए ला पानी। अरे सामने डहर ले आत हंव तैं, चल खुश रह। बढ़िया करे, कहीं बाहर ले आवत हस, हंस के घर के स्त्री पानी देथे, कतको गुस्सा रहिबे तभो शांत हो जाथे। हमार घर के आदत बहुत अच्छा हे, काबर कोनो मेर ले आ, एक लोटा पानी धर के घर के स्त्री कहूँ निकल गे, त ओखर जतका गुस्सा रही, वो शांत हो जाथे। बहुत अच्छा करे कि एक लोटा पानी रख के निकले दे। ए कहिथंव, नोनी हा स्कूल जाए बर बढ़िया अपन तैयारी हो जात रहिसे। हाँ, बढ़िया तैयारी होत रहिसे, बढ़िया स्कूल जात रहिसे, भेजत रहें घलो नोनी स्कूल। त अभी कहाँ हे? चंदा हव। हाँ, बुला ना भाई, आठ दिन म आवत हंव घर म, त बतावंव त कइसे बतावंव दाई, 2 दिन होगे नइ आहे भाई। अउ कइसे बतावंव, अउ गांव के सियान होथन घलो, झूठ बोलत घलो नइ बनय। आई चंदा ला पूछथंव। अरे त काला पूछहूं भाई, लइका हा पढ़त लिखत संगी साथी सन म कुकरो घर बइठे ल गे होही कि घूमे ल गे होही। हमर भैया घर अभी छट्ठी होइस हे, उकरे घर चाय पानी नाश्ता के लालच म चल देथे, पढ़इया लिखइया लइका हे, संगी साथी मन सन गे होही, त जल्दी बुला के ला कहिथंव। आई खाए बर पूछथंव का, एके साथ खाबो कहिके? खाए बर पूछथंव का कहिथंव? खाए बर नहीं हो। सुनत हस? एक ठीक अलहन हो गे हो। का चीज हो गे? चंदा ला मैं हा ना, ओ दिन स्कूल ले आइस हवय। त हाँ। काकी मैं तरिया जाहूँ नहाए ल कहिके कहिस हवय। त जा नोनी जल्दी कन आ जाबे। अइसे भेज पारेंव, 2 दिन हो गे चंदा ह घर म नइ आहे, जाके पता करथंव कहिथंव। मैं ए कहिथंव, हमर घर म हर चीज के साधन हे, हर चीज के, नहाने धोने, ट्यूबवेल, घर ले बाहिर निकले बर नइ लगे तुमन ला। अउ तैं ह काबर लइका ला बाहिर भेजे हस कहिथंव? अरे, तरिया नदिया ला देखे नइ हे, दूसर के लइका रखत हस, त अच्छा बात नो हे, काबर भेजे हस? घर म नहा ले, नहा ले कहेंव नोनी ला, मोला घर के पानी नइ सहय, बोर के हा, तरिया नहाहूं। अउ जानथे तरिया तो गांव घर के हरय, नोनी घलो भेज पारेंव, कइसे करहूं? मैं थोरे जानत हंव ओखर दिल के बात ला, ओखर दिल म का हे तेन ला। जावा पता करके देखव। अइसे करथंव, कै दिन होगे? 4 दिन होगे? 3 दिन होगे ओ, 2-3 दिन। 2-3 दिन होगे? हाँ। ले ठीक हे, अब लइका ह कोनो संगी साथी घर रुक गे कि अउ कोकरो घर रुक गे, मैं जात हंव कोटवार घर। हाँ, 2 दिन होगे, पूरा गांव पता करे हवं, कोकरो घर नइ मिलिस। जावा कोटवार, कोटवार मन जानही मन ह। ठीक हे, जात हंव कोटवार घर। मैं जइसे के लइका आ जाही त तैं मोला बता देबे, अउ जइसे मैं पाहूं तइसे तोला बता देहूं। हाँ। ले कोटवार घर जात हंव अउ तत्काल आत। अउ चलना चाही, कोटवार ल बता दंव, काबर वो चार घर के अवइया जवइया हे, कहीं मेर कोकरो घर रुके होही, त लइका ला खोज के ला दिही। एक तो हमन बदनाम म पड़त हन, काबर घर के, गांव के सियान हन, गांव के सियान एक झन लइका नइ रख सके या परवस्ती नइ कर सकिस, अइसे कहिके दुनिया भर बदनाम हो जाबो। एखर ले कोटवार ल बता दंव, त कोटवार ह कोई मेर ले लइका के व्यवस्था खोज के ला दिही, त हमरो इज्जत ह बच जाही। ए, कोटवार नइ हो का जी? अरे, अरे कोटवार मन नइ हो का कहिथंव? अरे कोटवार मन घर म नहीं अइसे लगथे। अरे कतेक बेर हो गे तुंहर दुवारी म चिल्लात, तुम काय अंदर म बूता करत हव? ए ले, पानी। कोटवार ह कहाँ गे? कोटवार में काम रहिस हे। कोटवार ह नइ हे, बिहनिया के ओ पारा म झगड़ा माते हे भाई भाई के, त ओखरे बांटा हिस्सा करवाए बर गे हे। अरे भाई, गांव के सियान हे, झगड़ा ल मिटाए बर सियान ल बोलाथे त जाथे, चार ठन नियाय ल करथे तभे मतलब, त ओ पारा गे हे। ओ पारा गे हे, लेवा बइठा, मैं चाय बनावत हंव तुंहर बर। अब्बड़ दिन म हमर सरपंच आए हे ओ, एक लोटा दूधे दूध के चाय बना दो। सरपंच बाबू। हाँ। लेवा, ए ले चाय पी लेवा। ले चाय ले पीते रहिहंव, कुछ बात लेके आहंव, कोटवार ल बताए के रहिस हे। अब कोटवार ह नइ हे त तुमला थोड़ा बतावब म दिक्कत जात हे, फेर बताए ल पड़हीच हे। का बात हे? हमर घर कोटवार ह अभी नइ आवय, टाइम लगही ओखर बर। का हे, कइसे, का नाव लेके आए हे, तेला बतावा। अइसे बात हे कोटवारिन, अरे हमार घर सरपंचिन ल बोले में के लइका नइ रखन वो, दूसर के लइका ल रखब म बहुत दिक्कत जाथे कहिके। नहीं, हमार में बाल बच्चा नइ हे त रख लेथन, पढ़ाबो लिखाबो कहिके। वो भागा मन ल जानत हव, पारा वाले। हाँ। भागा मन कमाए ल गिन त लइका ल, चंदा ल हमार घर छोड़ दिन। कका तहीं पढ़ाबे लिखाबे गा, आवत ले हमर देखभाल करबे कहिके। अई, बने बात हे, का होगे छोड़ दी त तुंहर घर? त महूं बाहिर चल देंव, 8 दिन म आहंव त अपन काकी मेर, सरपंचिन मेर हमार घर लइका अस नांदे ल जात हंव कहिके 4 दिन होगे आएच नइ हे। त कहिथे, आहंव घर म तब तत्काल पूछे हंव मैं के चंदा कहाँ हे कहिके? तो 4 दिन होगे नहाए ल गे तेन, आएच नइ हे कही, त मैं कोटवार घर जांव भाई। कोटवार ला बता दंव, वो काबर चार जगह के वो जवन हे आदमी, गांव बस्ती सब ला बोल पता रहिथे, त जा कोटवार ला बता दंव कहिके आए हंव तुंहर में। नहीं ओ, टूरी चंदा बाढ़े अतका बड़ ठंडा में खरनास बहतिन, हाँ। नानक लइका के समझ आथे ओ। अब बाढ़े बेटी, 4 दिन घर म नइ हे कथे, नाक म चूना लगा दिस का खरनास सब खई हव। मोला तो घुस घुस जाथे, ये टूरी के चाल ह खोटहा हे, कोनो धर के भाग मत जा दाई। झन होती जइसन दाई, हमर गांव के बदनाम होही। ए सरपंच बाबू। हाँ। लेवा, हमर घर कोटवार आही त मैं थाना भेजिहंव, लेवा अभी तुमन जावा। वही तो जल्दी कन बताए वाले काम हे, कहीं दूसर जगह मत जावे कहिके जल्दी जल्दी। हाँ, ले जावा, ले जावा। लेवा, ठीक हे। हाँ। आही कहिके, आही त बता देहंव। अब लेवा हो, देखा तुही मन बहिनी, ए दे, एहू कुछु काम लेके आवत हे का हो? ए, तैं तो मोर कोटवार ला बिगाड़ दे हव। एखरे संगत म मोर कोटवार बिगड़ गे बहिनी मानो। आइए कोटवारो। कोटवार, तोर मुंह म आगी लगतिस, बिहनिया के तोर फैसला नइ होय। ये रे बाबू, ये बेटा, ये रे। जा, तोर कका ल बलाबे, जा बेटा, जा। जा, काकी ह रोवत हे कहिबे रे। काल के बहिनी, ओ छोटे टूरा के नाव लेके झगड़ा हो गे नो, रात कन गऊ। 10 बजे रात कन झगड़ा मात गे मोर कोटवार के। टूरा ला चढ़ाए हस, पढ़ाई लिखाई नहीं, मैं लइका ला बिगाड़िहंव। तुमन पतियाहा बहिनी, अपन लइका ला कोन बिगाड़ही? अउ आवा, आ गे मोर कोटवार के गाड़ी आ गे का हो? हाय दादा, नोहय ओ। कोटवारो! कति बर एकर सीटी ह बाजथे ओ। कोटवार! ए काखर घर घुस रे हे ओ? आई नहीं सुनत का वो? आ, तोर चाल में आगी लगाए, एक दिन होगे, दू दिन होगे, तीन दिन होगे, सगरी दिन ह बीत गे, फेर नहीं सुधरिस ओ। आवा या तो एखर पुरखा म पाई ल रितोहंव, ना आज एखर नक्शा खसरा बीमा ल चीरंव ना, त मोर नाम पटवारी देही, आवा तो आ। सुनो, सुनो, ए हमर ग्राम सभा हे। आइए कोटवार ओ। जांव, मैं जांव, ए काखर घर घुसरे हे, काय खाथे, काय पीथे, मोला नहीं बतावा। मैं कहूँ कोखरो घर म घुसरे पा जहां, त फेर एला बताहूँ। रहि मैं जात हूँ, काखर घर घुसरे हे, इहाँ थोरे हे, मैं जांव। मोरे सना ना ना ना। पर बीना बजावत हरि गुण गावत। ओ मर गे रे बेर्रा हो, तुहर मुंह म किरवा पर दिस रे भड़ुआ हो। कोटवारी ला धक्का मार दे, अरे किरहा, तुहर मुंह म टांगा परतिस, तुहर बरा लड़ुआ ल पलटाते रे भड़ुआ। मर गे दाई, छेवारी देह म धक्का मार दे, अरे भड़ुआ हो। तुमला साइड पता नहीं कोन टुरा हे भड़ुआ मन ओ, कति बर का? कहिया कटवा रोगहा। त थोरे रे। हाँ, तो तोर तो चड्डा ल चीर दहूं भड़ुआ कहूँ होबे कहा। कति बारे हो, कोन हो भड़ुआ मन ला? एखर मुंह म आगी लगी, एखर टांगा ल पाट के नहीं पाट हम लाओ। मोर कोटवार, ये दाई, मोर कोटवार, ये दादा, मैं का करूँ? मोर कोटवार। मोर कोटवार कैसे करत आई? जी गए ओ, मैं मर गए कोटवार ह कहत रही दाई। सुनबे सुन, दिमाग मोर खर होही ना, चुपे कर के पेट में ढार दूं। दाई, कोटवार के कपड़ा बिगड़ गे हो। तीर मा। ज्यादा दूर यहाँ नहीं जा मैं, तीर मा। कस रे। मोर तबीयत खराब हे कोटवार। दू दिन हो गए बुखार चढ़। गर्मी बढ़े, धक धिक, धक धिक शरीर ह करथे। गर्मी बढ़े हे, अतका लकर लकर कहाँ जात रहे रे? कहाँ जात रहे? नहीं हो, नहीं सह सकंव कोटवार। अरे चल, कोई बात नहीं। लकर लकर क्या है? धक्का मार दे। वाट ले मैं गिर के भला। अरे, साले कोन ह माथा हे, कोन पछेली तो नहीं दिखे रे। कोटवार। हाँ। ते सही जियत हचो। कैसे मर जाते तानी गोसिया। ये दाई हो का जोरी मार के वो लागते याद दिलाते वो। हो का जोड़ी झर मारना वो मर के दाई। ये दाई, मार डर जोड़ी, मार डर ओ। डर जोड़ी। कोटवार, लकर धकर म नइ दिखिस हे चंडाल, कोन ह मुड़ी ए, कोन ह पाछू ए ओ। जेने में पाए तेने में रिको पारी चंडाल। कोटवार, मिठाई राम देखही त हाँसही दउन बलद ले चंडाल, कोटवार कपड़ा बिगाड़ डरे हे कही। कोटवार कपड़ा बिगाड़ डरही। गाँव कोठार रे, ए, कोटवार। अतका बेर म आवत, जिहें जाथस तिहें चटक देथस, तोला हमर चिंता फिकर नहीं हे। ए, तो चुप तो रे। सुन ना, वो बात अइसे रे, वो भैया घर छट्ठी होत रहिसे, त हांका डारे ल गे हंव, त ओही गली नाकत रहेंव, त कथे, "भैया, आ ना थोड़ा अइसे।" त मैं कथंव, "काबर अइसे कहे हव?" "थोड़ा जुगाड़ हे," कहिसे। मऊहाटी। नहीं पियंव रे, नहीं पियंव। बार बार मैं चेता दे हंव, हम साहेब म जुड़ गे हन कहिके, हाँ। अरे नहीं पियंव, देखावत रहिसे। ए कोटवार, आ रहिस ओ। आ रहिसे? हाँ। तोर भाई आवो। सरपंच हे, आ रहिस। 1 घंटा रहिस चंडाल। हाँ। ये बताओ, कोटवारी। काय? हम तो सरपंच के सुन्ना घर म नहीं जान। अउ हमार सुन्ना घर म वो सरपंच काबर? हैं? देखत हा बहिनी, पटपटहा भरमहा ला ओ, आय, सरकारी आदमी हमन, आय, हमर घर कुछु काम बुता परही त गांव के मनखे नहीं आही त आन गांव के मन आही ओ। नहीं, सरकारी आदमी आन त हमर घर धर्मशाला हे रे। धर्मशाला? तोर चाल में आगी लगाय। सोचना ना, समझना, रंग रंग गोठियाना। आ रहिस ओ, सरपंच ह पूछत रहिस, कोटवार ह कहाँ हे, ओखर मेरन काम हे कहिके। मोर मेरा? हाँ। त मोर मेर काम हे, त घर म सुन्ना घर म काबर आवय? मैं कोटवार के जात, मैं गली म पातिस मोला। आय, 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 एक काम कर। काय? एक काम कर रे। का चीज? मेरे लिए दूधे दूध के चाय बनाओ रे भाई। यस सर, तोर बर बनावत हंव मोर दूधक्कर चाय वाले। हाँ, ऑर्डर ला कइसे देवत हस? हाँ, बनावत हंव चाय। ये ले, पी। मत पिए कर, मत पिए कर, ज्यादा मीठ ला ओ, खजरी होथे तोला कही। हाँ। कइसे रे? काय हो? नहीं, तोला लाल चाय पियइया दिखथंव। तोला लाल चाय पियइया दिखथंव रे। आय, तोला दूध के चाय बनावे, लस लस ले कहे हंव, तैं मोला लाल चाय पिया के रे। ये दाई, ये दादा, हो गया, ये दाई। हाँ, दूधक्कर पीबे, दूध वाले, लाए हंव बड़े बड़े भैंसी, आ, पी ले दूध वाले, हाँ, राखे बड़े बड़े जर्सी, हाँ। रहिसे दूध तेन म सरपंच ला बना के पिया दे। अउ हमर गांव के टूरी, ओ चंदा, 8 दिन हो गए, हो गए गंदा। होवन दे, होवन दे, हाँ, होवन दे। कइसे गंदा हो गे वो? ओ टूरी चंदा हा, बाढ़े बेटी ए, 4 दिन हो गए गाँव नइ हे टूरी हा। सरपंच ह राखे रहिस अपन घर म। हाँ, हाँ, सुने रहे हो। टूरी कहाँ न कहाँ भाग गए। हाँ। गाँव के संख्या कम हो जाएगा। हाँ। हाँ, फोकट के खाबे त 10 एकड़ जमीन ला सरकार ह दे हे। हाँ। नहीं रे, मैं गाँव भर के ठेका ले हबे। ठेका ले हस, 10 एकड़ जमीन ला खावत हस त ठेका नहीं लेबे। हाँ? थाना म जा, रिपोर्ट लिखवा के आ। अउ सुनती सुने हंव, ओ हमर गाँव के टूरा ओ। ओ टूरा का नाव? ओ भरुआ ऊपर डीलवा पारा के टूरा ओ। ओ का नाव? सूरज। हाँ, सूरा, सूरा। सूरा नहीं, बरहा। हाँ। पूरा घला काम नहीं हे वो। पूरा भाग गए। मोला लगथे कोटवार। अइसे वो? ओ बेर्रा टूरा के आदत ह खराब हे, जो नदिया में गे रहेंव। हाँ। मोला गोटी फेंक के मारिस। नहीं वो मत। सुनबे त। अरे त सुनबे, मछली मारत रहे चंडाल मोला पर गे। धोखा मा वो। गोटी तोला मारही ना, मैं लाठी फेंक के मार दूं। कोटवार, काय? सरपंच बाबू आ रही, हाँ। अउ तोला कहिस हे, काय? जा, तैं कोटवार ला थाना में भेज देबे रिपोर्ट लिखे बर कहिके। तैं थाना जा, हाँ। अउ थाना में रिपोर्ट लिखवा के आ। हाँ। पूरा टूरी गाँव में नहीं हे। कइसे? हाँ। थाना जा। हाँ। जा ना वो। आई। का हो गे? का हो गे? खाना खाया, मिर्चा के चटनी लाया हे वो। त नहीं, नहीं, हो। आय, झन खाए कर मिर्चा, गर्मी करथे। मैं जान डरेंव दाई, मिर्चा के झार नो हे वो। डॉक्टर ओ दिन लिखे रहे मोर बर। रात दिन वो लइका बच्चा मइठी के कोटवारी, तोर शरीर में खून नहीं हे। खून ह बढ़ही त तोर शरीर ह बने फुर्ती रही, फुर्ती अइसे कही बहिनी। हेम पुष्प लिखिस, तुंहर पिए कर संझा सुबह शाम मोटाबे अइसे कहिके। आय घर म कोटवार ला बता पारे हंव, डॉक्टर ह मोटाए के दवाई दे हे। कोटवार अइसे कहिके नंदिया गे हंव नहाए ला, मैं मोटाहंव कहिके हेम पुष्प ल पिए हे, पेट ह झरत हे कोटवार के। चार दिन हो गे, पेचिस होवत हे, नहीं माढ़त। रात में नहीं कहे, त ना वो कोटवार, टूरी के दवाई अलग होथे वो, अउ टूरा मन के दवाई ह अलग होथे, जोजवा भोकवा लरहा। हाँ। दे! टोपी ला मोला। अरे, ये खा ना। मोर आवत ले। ए ले, टूरा मन ला नहवाबे, खोरवाबे, अउ मोर आवत ले छोटे टूरा ल पियाबे। काबर? कइसे? ए, नखरम बुलबुल। हाँ, नून के न पता, न तेल के पता, सुक्खा लाल भाजी खोवाथे। हाँ। नहीं वो, तैं रांधे कइसे बन जाही? लइका मन ला नहवा धोवा कइसे? तब वो बन जाही। अउ साले जब काम नहीं बने, तेला तुम तक बैठ। का बूता हो? कस रे? बियाह के कति बियाह साले? कति बियाह बे? हे भोले भगवान, एही जोजवा ल मोर बर पता बना रहे। तोर अक्कल में आगी लगा, खौड़ी में दूध हमार हे, चुराथे। ओला सुघर ठंडा करके पियाए ला कहत हंव। हाँ, चुप गे रे। चल, जा, एक धर ले उठिन तो। ए ले। अब आबे त 1 किलो आलू ले आबे, आधा किलो पताल, धनिया अउ मिर्चा। हाँ। कहाँ पीसिहा तोला देहूँ। नहीं हो, तोला नहीं पीसाहूँ, चटनी पीस के खवाहूँ तोला। हाँ। यस। जा। आओ। ए थाना हे। अब इहाँ नवा कइसन हे, कइसन इंस्पेक्टर आने वाला हे। त मैं ह साफ सफाई कर लंव। काबर? अब कइसन हे ना कइसन हे भगवान। चलो रे भाई, साफ सफाई करना चाही। चलो चलना चाहिए, क्योंकि हमारे जो सिमरकोना के जो कोटवार है, उसके यहाँ से सूचना मिला है कि वो शराब के वजह से किसी के साथ बेचने की स्मगलर में खबर आए। तो चलना चाहिए, कोटवार गांव में क्या करता है, क्या नहीं करता है, इससे जानकारी लेना आवश्यकता है। कोटवार जी, ए कोटवार, देखिए, ऐसे सिमरकोना जो है, यहाँ का कोटवार की स्थिति ऐसे है। पागल हो? ओए! कोटवार जी, ऐसे रखते हो, सीधा ऐसे रखो। टोपी किधर है? पागल, तुम्हारे कोटवार, कोटवार जी, ऐसे पाछे कर। ऐसे, ऐसे। पागल। कोटवार जी, कपड़े कैसे भींगा है? कपड़े कैसे भींगा है? दूसरे कपड़ा है कि नहीं? ये भींगा कैसे? कपड़े भींगा कैसे? अरे पाछे भींगा क्या, कैसे है? कोटवार जी, सुनिए, ये सीधा ऐसे रखो, ये सीधा ऐसे रखो। कोटवार जी, दूसरा कपड़ा है कि नहीं? फिर किस लिए नहीं पहने हो? कहाँ गए थे? किधर गए थे? अरे, जब घर अपने गए थे, कपड़े क्यों चेंज नहीं किए? क्या कर रहे थे जो कपड़े भींग गए? ए! कोटवार जी, नौकरी किसने दिया? नहीं जाना। नौकरी मोर सास ने दिया। सास ने दिया। पागल जैसे बात करते हो। सुनिए कोटवार जी, नौकरी तुम्हारे सास ने नहीं दिया। कौन दे हे? नौकरी शासन ने दिया। हाँ, वो दे। ओ, क्या कह रहे थे? पागल है। देखिए, हे बोलो, अंदर चलो। कोटवार, सब क्या है? क्या रखे हो? बाटल रखे हो? ऐसे जो बोल रहे थे वो सच थे, क्योंकि ग्राम सिमरकोना का जो कोटवार है, कोटवार जी, सभी में सहयोग तुम्हारे रहता है कि नहीं? गांव के जो डीलर है, उनके सहयोगी में है कि नहीं? कोटवार जी, सबसे आगे घूस खाने में है कि नहीं? ए! सुनिए, समझ आ गया? बैच कैसे लगाए हो? बैच किसको बोलते हैं? बैच। ये भी नॉलेज नहीं है। देखिए कोटवार जी, बैच कैसे लगाए जाते हैं, ये भी नॉलेज है कि नहीं? कैसे? चलो। ए! किधर ले जा रहे हैं? नाली। कैसे बात? नाली। नाली देखने के लिए जा रहा हूं मैं। पागल जैसे बात करते हो। बैच ठीक से लगाओ। ये भी नॉलेज नहीं है। देखिए, गांव का प्रमुख सियान यही है। कोटवार जी। समझ में आता कि नहीं कोटवार जी? चलो, यहाँ सफाई करो। हाँ कोटवार जी, कैसे? पागल जैसे बात करते हो। कोटवार जी, इस तरफ आओ, इस तरफ, मुंह इस तरफ, मुंह इस तरफ करो। हमारे तरफ अपना मुंह से हवा दो। ए! खुशबू आ रहा है कोटवार जी। देखिए, छठी, कोटवार जी, इस तरफ। पाछे से नहीं, सामने से। कोटवार जी, चलो चेयर ठीक से लगाओ। चेयर ठीक से लगाओ। चेयर कति बर हे गा? ए भी ना ले यार। कति बर हे दादा चेयर हा? यार कति बर हच रे चेयर? कोन मेर हच रे? चेयर समझते हो कि नहीं? आमा के चेरी। पागल है कोटवार जी। काय? चेयर जानते हो कि नहीं? काला कहिथे सर? ये क्या है? ये कुर्सी है सर। चलो कोटवार जी, हम तुमसे कुर्सी से ही बात करेंगे। हाँ। सुनिए, हाँ, कोटवार जी, हाँ। जो कुर्सी है, हाँ। उसे साफ करो। कोटवार जी, कपड़े से साफ किए? अरे पागल हो, कपड़े से साफ किए? यहाँ बैठे हो, किस लिए बैठे हो? देख रेख में बैठे हो, साफ करो। कोटवार जी, सफाई हो गए? ये दे दे। कोटवार जी, दिन में खाना कितने बार खा लेते हो? कोटवार जी, दिन में काम कितने बार कर लेते हो? दिन में काम कितने बार कर लेते हो? हाँ, किस लिए बैठे हो? उठाओ, कुर्सी उठाओ, तत्काल उठाओ, उठाओ। उठाइए, पहले कुर्सी उठाइए, उसके बाद मैं बताऊंगा वहां पे रखना। उठाओ। कुर्सी उठाओ। पागल! कोटवार जी, क्या हुआ? नहीं उठाओं कथे। कोटवार जी, अरे कुर्सी उठाने में इतना ताकत लगता है? त कतका ताकत लगथे तेला हम जानबो सर। सुनो। हाँ। ये जो कुर्सी, हाँ। इस कुर्सी को अपने यहाँ ले जाओ। अपन घर ले जाओ।